सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आजादी के अमृत महोत्सव के तहत हर घर तिरंगा आज से। जगह जगह कांग्रेसी निकालन आजादी गौरव यात्रा। भाजपा कह रहल है नीतीश कुमार कैलन जनादेश के साथे विश्वासघात। बिहार के महागठबंधन सरकार में इबेर शामिल हो सका हथन तीनों वाम दल। मतपत्र से चुनाव करावे के मांग सुप्रीम कोर्ट आखिरकार खारिज कर दिलक। बिहार के सरकारी कार्यालय में अब 29 अगस्त से बनावल जाए बायोमेट्रिक उपस्थिति। गड़बड़ी के चलते 55 गो निजी आईटीआई के परीक्षा रद्द कर देवल गेल। दिल्ली में जमुना नदी खतरा के निशान से ऊपरे बह रहल है। पटना में 6 जगह पर बनत अंडरग्राउंड मेट्रो स्टेशन। हास्य कलाकार राजू श्रीवास्तव के हालत में न हो रहा है सुधार, अभी वो वेंटिलेटर पर। सारण में 7 आदमी के मौत दारू पिए से हो गेल, ऐसन उनकर परिजन कह रहलन है। आसाओं थाना के कान पाकड़ गांव में झरही नदी में डूबे से 5 गो भाई के मौत के खबर। न्यूयॉर्क के एगो कार्यक्रम में अंग्रेजी के नामी गिरामी लेखक सलमान रुश्दी पर चाकू से कैल गेल हमला। इंग्लैंड में पानी के इस्तेमाल पर लगावल गेल पाबंदी। तालिबानी राज में 70% अफगानी के भोजन पर भी है आफत। पाकिस्तानी नौसेना 9 गो भारतीय के डूबे से बचौलन। फ्रांस में गर्मी के चलते लग रहा है जंगल में आग। आजे के दिन तिरंगा फहरावे में गया जी के 3 गो लाल भूईराम, कैलाश राम और जगन्नाथ मिश्र अपन शहादत दे दिलन हल। थाई श्रद्धालु सभे से गुलजार हो रहा है बोध गया। औरंगाबाद के सांसद सुशील कुमार सिंह कहलका कि गुरुआ से बैजू बिघा होते दरियापुर तक सड़क के दोहरीकरण कल जाए। फतेहपुर के गुरुपद पहाड़ से गिर के एगो किशोरी हो गए घायल। अब कुछ खेल के समाचार। मार्च 2023 में हुए महिला आईपीएल। एशिया कप से पहले टीम इंडिया यूएई में कैंप लगा के कर रहा है प्रैक्टिस। फ्रांसीसी गोताखोर आर्नोल्ड जेराल्ड समुद्र में 393 फीट गोता लगा के विश्व रिकॉर्ड बनौलन। शिखर धवन हर सफल कप्तान ऐसा लोग कह रहा है। और उन्हें कॉमनवेल्थ गेम्स के विजेता साथे आज भेंट करतन खुद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि बिहार में भी 2-3 दिन में भारी बारिश हो सके है। कोरोना बढ़ रहा है, इले मुंह और नाक पर मास्क जरूरी है। चले चले अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।